रौरे मन के हमर दनी से जोहार। तो रौरे मन कैसन हा, सब बेसे बेस नी। तो आज मैं आ हूँ रौरे मन ले एक ठो नवा कहानी लेके, जेकर नाम है जाम डायर, जे बन केवरा भाग एक कर पुस्तक से लेवला है, जेके लिखे वाला है सहनी उपेंद्र पाल नहा। बहुत सुंदर, बहुत ही बढ़िया कहानी है के, और ये कहानी रौरे मन ले दो भाग में मैं प्रस्तुत करत हूँ। ई पहला भाग है जेके मैं सुनाए जात हूँ। अगला भाग रौरे मन के मिली जल्द ही। तो आज मैं रौरे मन के पहला भाग सुनाए जात हूँ। तो रौरे मन रेडी हो जावा, बैठ जावा पलथी मार के, कान में हेडफोन लगाए लेवा चाहे स्पीकर लगाए लेवा और चालू हो जावा सुने के लिए। करिया करिया पाकल जाम झोपे झोपा लदरल रहे और जामे पाकल बरन बदरी कर घटा आकाश में उमड़त घुमड़त रहे। जाम गच कर नीचे दुई गो मैया छुआ गिरल जाम के बिच बिच के खात रहे। खाते खाते जब दुयो छुआ उमठ गए तब एगो मैया कहलक, अगे बुधनी का गे रतनी, दाय जाइम डायर जोराव दायजुन। गिरल जाम कर कंसी के दुयो छुआ एक ठो उठा ले और ले जाम डर ले जाम डर। सेखन ठर बहुत जोर कर ठनका ठनक लग। दुयो छुआ बदहोशी में चिहाई के एक दोसर के पोटरा ले ले चितले। तले दुयो छुआ कांदते कांदते अपन घर गेले। वो जोर कर ठनका और ओहे जाम गच साखी रहलक। सेहे दिन से सेहे क्षण से बुधनी और रतनी एक दूसर कर जाम डायर बन गेले। दिन बीते देरी ना लागे, दुयो जाम डायर सियान भे गेले और संजोग के देखूं कि दुयो कर शादी एके गांव में भेलक। छुआ बेरा कर माया प्यार और बागरा बढ़ गेलक। बुधनी कर घूमके कर नाव भोला रहे। दुयो जाम डैर कर शादी भेल 8 बछर बीत गेलक। बुधनी कर दुई गो छुआ होई रहे। अब एगो 3 साल कर और एगो 6 महीना कर रहे, मगर रतनी कर कोरा सोना रहे। एक दिन बुधनी पीठा रोटी बनाए रहे और आपन जाम डायर के अपन घरे बुलाए रहे। रतनी बुधनी कर घरे जाए रहे, उकर दुयो छुआ के कोरा कोराए के चुमा कर के खूब दुलार लग। तल्ले निसांस फेंक के कहलक, मोर भाई फूटल आहे जाम डायर, एखन तक मोर एको ठो बेटा बेटी नी होत हैं। बुधनी कहलक, होबे जुन जाम डायर, एखन तोर कौन समय बीत है। पीठा रोटी खाए के रतनी अपन घर घुर आलक, मगर ओह रे से दिन से कु संजोग बुधनी कर दुयो छुआ के रातियों से पतला दिशा और उल्टी होए लागलक। कतना मती ओझा झाड़ फूक बैदहा मन दवाई, मगर दोसर दिन एगो छुआ बिहान बेरा और एगो छुआ अड़बेरिया पहर माय कर कोरा के सोना कर गेलै। भोला गवैया मनक संगे सोखा ठन गेलक। रतनियों कर करामात साबित होलक। अब तो दुयो जाम डायर कर प्रेम फाइट गेलक। रतनी के अगड़ ताइन माइन लेल गेलक। गांव में पंचायत बैठाल गेलक। गोटे गांव मिल के रतनी और उकर गोम के ऊपर 3000 कर जरबाइन ठोकलै। भला 3000 रुपया जुरतक कहाँ से? से राइत बेरा रतनी और ओकर गोमके चुपहे गांव छोड़ के आसाम चाह बगान भाग गए। रतनी और ओकर गोमके कर गांव छोड़ के भाई 6-7 बछर होई जाए रहे। ई बीच बुधनी कर फिर एक बेटा होलक, मगर 2 साल होते होते ओहो नाश होई गलक। सेकर बाद और एगो बेटा होलक, से 3 महीना जी के माय कर कोरा के सूना कर राखलक। 3 महीना कर छुआ कर नाश भेल होल हाल के सुन के बुधनी कर माय उकठिन जाए रहे और कुछ दिन खातिर बुधनी के आपन संगे लेते लानत रहे। डहर में ओहे जाम गछ रहे, जहाँ छुआ बेरा बुधनी और रतनी जाम डैर जोराए रहे। सेहे दिन आकाश में बदरी घटा गरजत रहे और झिटिर छिटिर पानी बरसत रहे। बुधनी अपन दिल में सोचत आवत रहे, से खनक दुयो छुआ के नाइस मोराल तो मोर जाम डैर के बताए रहे, मगर आप तो उनक है। ई बीच मोर दुयो छुआ के हर नासलक। मोर कपारे जरल आहे। झूठो मोय उकर ऊपर अछरंग लगात रहो। मन में एहे सब सोचते भाबते वो माय हर से आवत रहे। थोड़ेक दूर से उमन जाम गछ ठन नी पहुँच लें। फिर जोर से ठनका ठनकला। लावका से उमनक आँख निज गचलक। तनिक देरी में उमन जाम गछ ठन पहुँचलें। तले देखलें कि हुआ बहुत आदमी मन की मन एके ठन तुंदरा हुई के हाय दादा होत रहे। मालूम भेलक कि रतनी एक दिन आगे कोरा में 4 महीना कर बेटा के लेके घूर रहे। 3 महीना पहले उकर गोमके के आसाम में गोटेक बयाल हाथी खोइंद के मोराए दे रहे। डर कर मारे ऊ आपन ससुराइल गांव नी जाए के अपन नैहर गांव आए रहे, मगर करमजरी रतनी खातिर आपन ससुराइल के नैहर में कहूँ ठाव नी रहे। उकर आयो आबा दुयो तो आगे सिराए जाए रहे। उकर भौजी उके घरे ढुकेक नी देलक। रतनी के देख के छपछबाए लागलक, अपन भतार के खाए के आहे ई अड़ंग डाइन। मोरो छुआ पुता आहे तले की मोए इके घरे ढुके देबू? बेचारी इत रतनी असार कर अंधार रात में 4 महीना कर छुआ के बेतराले गांव से फरके गोटेक तेतर गछ डोहढिर्री में रात बितालक। दिन भेलक तब भूख कर मारे उ जाम गछ हेठे जाए के गिरल जाम के बीच बीच के खात रहे। सेहे खन ठनका ठनकलक और बेचारी छितिछान परल रहे। बुधनी उकर ठन जाए के बैठलक और जोर से गुल कर के कहलक, "जाम डैर, ए जाम डैर, आज ई तोर का दशा हो गेलक? मोर गलती के माफ करबे। एक धप अपन मुंह से मुके जाम डैर कह।" रतनी अपन आँख के उघरालक। ओकर ओंठ हिललक, मगर बोली नहीं फूटलक। एक टक बुधनी के देखलक। देखते देखते ओकर सांस टूट गेलक। मगर भगवान कर अजुगत माया, ओकर बेतरा कर 4 महीना कर छुआ कोनो नी होई रहे। बेचारा आव आव करत रहे। बुधनी आपन कोरा में छुआ के उठाए लेलक और कहलक, "हाय रे छुआ, का होई गेलक रे बेटा तोर आयो के?" फिन आपन छाती ने जोर से पोटरालक और कहलक, "नहीं बेटा, तोके टूअर होएक नी देबू। आज से तोय मोर बेटा होले।" बुधनी अपन दूध के छुआ कर मुंह में धराए लेलक। कत्ती खन से भुखाल छुआ बुधनी कर दूध चुटुर चुटुर पियत लागलक। का जइन कहाँ कर दूध उतैर रहे बुधनी कर छाती में। रतनी के गवैया मन गाइड तोइप देलें। काम क्रिया करेक सवाले नी रहे, काले कि उकर मृत्यु बजरघात से हुई रहे। थोरेक दिन नैहर में रह के बुधनी अपन घर घुर आलक, कोरा में छौआ के लेले। भोला उ छौआ के देख के बहुत खुश भेलक, बहुत खुश। बुधनी अपन दूध पियाए के उ छौआ के पोइस लेलक। छौआ कर नाव उ रखलक देसा। देसा नाम ओके रखले। तो कहानी कर प्रथम भाग यहीं समाप्त होलक।